दास कहीं सुख परसूतो, उठ जाग मेरा भाई रे। दीनदास कहीं सुख परसूतो, उठ जाग मेरा भाई रे। अरे सासू जेर दियो टीकू ने, सासू जेर दियो टीकू ने, लाश पड़ी घर माई रे। दीनदास कहीं सुख परसूतो, उठ जाग मेरा भाई रे। विलाप करे सुखदेवी बेटी, मासू रयो नहीं जाई रे। विलाप करे सुखदेवी बेटी, मासू रयो नहीं जाई रे। इण कारण मैं भाग्यो आयो, इण कारण मैं भाग्यो आयो, सुतन दियो रे जगाई रे। दीनदास कहीं सुख परसूतो, उठ जाग मेरा भाई रे। दीनदास कहीं सुख परसूतो, उठ जाग मेरा भाई रे। हाँ, सायकरण मेरो नाम कहीजे, रेऊं खराड़ी माई रे। सायकरण मेरो नाम कहीजे, रेऊं खराड़ी। जो अरेणी बीत गई तो देवेला लाश जलाई रे। दीनदास कहीं सुख परसूतो, उठ जाग मेरा भाई। बोलो दीनदास जी महाराज की। भगवान सायकरण जी चारण रूप धारण कर और कहने लगा, अरे दीनदास कहीं सुख परसूतो, उठ जाग मेरा भाई। सासू जहर दियो टीकू ने, लाश पड़ी घर माई। विलाप करे सुखदेवी बेटी, मासू रयो नहीं जाए। अर इण कारण मैं भाग्यो आयो, सूता ने दियो जगाई। हे देना, आ सुखदेवी बैठी बैठी विलाप करे, मारूं नहीं देखीजे भाई। देनदास जी उठ ने बैठा रिया, पूछ्यो, भाई आप कुण हो? जद भगवान कहण लागा, सायकरण मेरो नाम कहीजे, रहूं खराडी माई। जो आ रेण बीत गई तो देवेला लाश जलाई। ये देना, मारो नाम सायकरण है और मैं खराडी रो हूं। और अगर आ रात अगर बीत गई तो सुबह वे लाश ने जला देला। तो कहीं तो देनदा जी महाराज आलस मोड़ और उठे और कहीं बात बनी, देखो। आलस मोड़ उठियो देनो, करसी राम सहाई रे। आलस मोड़ उठिया देन जी, करसी राम सहाई रे। या तो कोई निजर नहीं आवे, या तो कोई निजर नहीं आवे, कुण मारी नींद उड़ाई रे। दीनदास कहीं माई रे। दीनदास कहीं सुख बर सूतो, उठ जाग मेरा भाई। बोलो दीनदास जी महाराज की। के भाई, आलस मोड़ उठिया धीन जी, करसी राम सहाई। अरे यां तो कोई निजर नहीं आवे, कुण मारी नींद उड़ाई। भगवान तो अलोप रेगा। दीनदास जी महाराज एकदम जागृत रिया, उठ्या, आगे भगवान तो अलोप रेगा। क्यों भाई, अठे तो कोई मने दीखे ही कोनी, मारी नींद कुण उड़ाई। राम नाम रो ध्यान लगाकर पहुंच गयो वहां जाई, और सुखदेवी साथे उठ चाली, जीव बसे पीव माई। राम जी रो नाम लेन दीनदास जी रवाना रेगा और खराडी पूगा। खराडी में जाय और बी टीकू री लाश ने गाड़ी में घाल और रवाना रिया। सुखदेवी लारे लारे रवाना रिया। खराडी और डिगरना रे बीचे जूना बाबा रो स्थान है और वठूं दीनदास जी महाराज जी सुखदेवी ने भी गाड़ी माथे बिठावे। बोलो जूना बाबा की जय। लेन घरे आवे तो घरे दीनदास जी जिको औरत ही, आंखों आंधी। हाँ, रामजीवनी बाई नाम हो। बीने कोई टाबर के दे भाई, थारे टीकू जको खत्म रेगो। जद बा दीनदास जी औरत विलाप करने ढुके, के भाई, अंधी माता रोवे बेचारी, कुण खबर ले मारी रे। अंधी माता रोवे बेचारी, कुण खबर ले मारी रे। आ भगती थारे काम नी आई, जन्म बिगाड़्यो सारी रे। दीनदास कहीं सुख बर सूतो, उठ जाग मेरा भाई रे। दीनदास कहीं सुख बर सूतो, उठ जाग मेरा भाई। बोलो राम जी महाराज की। केवे, आंधी माता रोवे बेचारी, कुण खबर ले मारी। अरे आ भक्ति थारे काम नी आई, जन्म बिगाड़्यो सारी। बा रामजीवनी बाई देनदास जी महाराज के, देनदास जी, हेंग उमर आपां तो ई बट चोकी है, आ भक्ति आपणे कांई काम आई? आपणे एक ही पुत्र हो और ओ ही नी रियो। वो शब्द देनदास जी लागो। केवे नी, लागी वे तो सब जाणे, हैं, शब्द री लागी वे तो सब। जका ने शब्द री लागे वो ही जाणे भाई। वो शब्द देनदास जी महाराज लागो कि बात तो आ सही केवे। आपां हेंग उमर भगवान री भक्ति करी और बुढ़ापा में आपणे एक ही सहारो हो। जद देनदास जी महाराज भगवान माथे आमनो कर ले। लेकर लाश भूमि पर धर दी, करियो विश्वास भारी रे। लेकर लाश भूमि पर धर दी, करियो विश्वास भारी रे। ओ बिरद प्रभु थारो ही लागे, मेणो देवे संसारी रे। दीनदास कहीं सुख बर सूतो, उठ जाग मेरा भाई रे। पुत्र मरण रो सोच नहीं मेरे, मूसा बाण करारी रे। पुत्र मरण रो सोच नहीं भीरा जी महाराज की। केवे, लेकर लाश भूमि पर धर दी, करियो विश्वास भारी। ओ बिरद प्रभु थारो लागे, मेणो देवे संसारी। नैनदास जी के बाबजी, अबे भूंडो थाणो ज लागी कि मैं तो थाणो भगत हूँ। नैनदास जी महाराज के मने मारे पुत्र मरण रो शोक नहीं है, पुत्र मरण रो शोक नहीं, मने मौसा बाण करारी। लोग मौसा बोली जगत बात है। हाँ, ई जीवन से मरणो भलो है, धीनू मन में विचारी। क्यों ई पीछे तो मरणो ही चोखो है। अब दीनदास जी महाराज आमनो कर लेवे और अरे दिन जरा भागी धणी ने ध्यावे। अरे ज्ञान ध्यान प्रकाश भयो। दिन जरा भागी धणी ने ध्यावे। ज्ञान ध्यान प्रकाश भयो, दीन दास मती करी रे आमनो। जुग डांडी संसार गयो, जन्म मरण रा दो मार्ग। ए जन्म मरण रा या दो मार्ग, काल बची से कुण बचियो? दीन दास मती करी रे आमनो। जुग डांडी संसार गयो, जन्म मरण रा या दो मार्ग। हे भोलिया भगती मारो मान गयो, दीन दास मती करी रे आमनो। बोलो भक्त और भगवान की। भगवान ब्राह्मण रूप धारण कराया। हाँ, भगवान के दीन दास मत करी रे आमनो, जुग डांडी संसार गयो। जन्म मरण रा आ दो मार्ग, इण मार्ग संसार गयो। नैनदास जी महाराज केवण लागा, अरे मेर भई जदी मेले मिलिया। अरे परमेश्वर मने पुत्र दियो, मेर भई जदी मेले मिलिया। परमेश्वर मने पुत्र दियो, लाग्या पाप पुरबले भव रा। ए लागा पाप पुरबले भव रा, पुत्र हमारो स्वर्ग गयो। दीन दास मती करी रे कल्पना, जुग डांडी संसार गियो। जन्म मरण रा दो मार्ग, भोलिया भगत मारो मान गयो। दीन दास मती करी रे आमनो। बोलो भक्त और भगवान की। केवे, अरे मेर भई जद मेले मिलिया, परमेश्वर मने पुत्र दियो। लागा पाप पुरब ले भवरा, पुत्र हमारो स्वर्ग गयो। दीनदास मत करी रे आमणो, जुग दांडी संसार गयो। बुढ़ापा में पुत्र दियो भगवान और वो ही पाछो ले लियो। जद गांव रा विचार करियो, दीनदास जी रे पुत्र है गयो परो और आपणे हलव चलव करणो चाहिए, हालणो चाहिए। तो गांव रा आवे और कई कह, देखो, अरे सारी रेणी धरण पर बैठो, अरे सेंटो मतो सबीर कियो, सारी रेणी धरण पर बैठो। सेंटो मतो रे सबीर कियो, ओ पाटी पड़ोसी आया, अरे डाकण रो समान कियो। दीनदास मती करी रे आमनो, जुग दांडी संसार गियो। ये जन्म मरण रा आ दो मार्ग, काल बली से कुण बचियो। दीनदास मती करी रे आमनो। बोलो भक्तों और भगवान की। अरे सारी रेण धरण पर बैठो, सेंटो मतो सबीर कियो। पो फाटी पाड़ोसी आया और दागण रो सामान कियो। सुबह री टेम सब पाड़ोसी आय परान दीनदास जी ने के, दीनदास जी, अब आ तो भगवान री हाथ, अपणा हाथ री बात है कोनी, भगवान री लीला है। और ई मार्ग सबां ने जाणो है। अब इरो टीकू रो दाह संस्कार करां। दीनदास जी महाराज कहण लागा भाई, अरे केवे दीन जी धीरज धारो, अरे थे पिछतावो क्यों रे कियो, केवे दीन जी धीरज धारो। थे पिछतावो क्यों रे कियो, म्हारा पुत्र ने मैं दागूंला। के दागेला जको रे दियो, हे विश्वासी भरोसो भारी। अणत गुणायत पूरेला, पत राखी पेलाद बचायो। वही माने तारेलो, है विश्वासी भरोसो भारी। बोलो भक्तों और भगवान की। केवे, अरे केवे दीन जी धीरज धारो, थे पिछतावो क्यों रे कियो? म्हारा पुत्र ने मैं दागूंला, के देवेला जको रे दियो। गांव रा, थे म्हारे कने आया, म्हारे माथा ऊपर पग देता आया, लेकिन ओ म्हारो पुत्र है, इने के तो दाग मैं देऊं और के खुद भगवान आइन दे। दो-तीन दिन व्यतीत रह जावे, भगवान मन में विचार करे, दीन जी आड़ू आदमी है। भगवान ब्राह्मण रो वेश धारण कर और बड़गांव में आवे, केवे, अरे अलखपुरी से आया अविनाशी, अलखपुरी से आया अविनाशी, अरे जठ ब्राह्मण रो वेश कियो, अलखपुरी से आया अविनाशी। जठ ब्राह्मण रो वेश कियो, दीन दास रे धाम पधार्या। अरे थिरक दिना मुर्दो दाग न दियो, दीन दास मती करी रे आमनो। जुग टांडी संसार कियो, जन्म मरण रा आठूं मारग। अरे केवे धीन जी, फिर कहे गुणी ने, अरे जकण माने पुत्र दियो, पुत्र दियो तो पाछो क्यों लीनो? इण कारण मुर्दो दाग नहीं दियो, दीन दास मती करी रे आमनो। बोलो भक्तों और भगवान की। अलखपुरी से आया अविनाशी, जट ब्राह्मण रो वेश कियो। दीनदास रे धाम पधारिया, दीर्घ दिना मुर्दो दाग न दियो। भगवान आन दीनदास जी के देना, थने धिक्कार है। और मुर्दा ने लेन बैठो बेटी रा बाप, 2-3 दिन वेगा गांव रा भूखा बैठा। केवे धीन जी धिरक है उणने। दीनदास जी केवण लागा, धिरकार तो बिने है। केवे धीन जी धिरक है उणने, जकण माने पुत्र दियो, माने बेटो दियो नी, बिने धिरकार है। हाँ, और पुत्र दियो तो पाछो क्यों लेनो? इण कारण मैं दाग दियो। और मने अगर बुढ़ापा में पुत्र देवणो हो तो पाछो क्यों लियो? या तो देवणो ही नहीं हो, जको मैं दाग दियो। जब दीनदास जी महाराज केवण लागा, मने भगवान पर बड़ो विश्वास है पंडित जी, और थे थाने घरे जाओ और मैं मारे अपना आप इन दाग दे दूं या खुद भगवान आई देने वास्ते। जब दीनदास जी महाराज केवण लागा, अरे हे विश्वासी भरोसो भारी, अनंत अलख गुणायत पूरीला, हे विश्वासी भरोसो भारी। अलख गुणायत पूरीला, पतरा की पेलाद बचायो, ए पतरा की पेलाद बचायो, वही मालिक मने तारेला, हे विश्वासी भरोसो भारी। अलख गुणायत पूरेला, पतरा की पेलाद बचायो, वही मालिक मने तारेला, हे विश्वासी भरोसो भारी। बोलो दीनदास जी महाराज की। दीनदास जी महाराज कहे, हे विश्वास भरोसो भारी, अलख गुणायत पूरेला, पत्थरा की पेलाद बचायो, वही मालिक माने तारेला। जको पेलाद जी ने बचाया नी, वही माने तारी। और मने पक्को विश्वास है, भगवान ब्राह्मण रो वेश धारण करियो। दीनदास जी केवण लागा, देना मारी बात। अरे बेमाता जारे को दूध दलती, बेमाता जारे को दूध दलती, अरे नवगरे ने लियो रे पटे, बेमाता जारे को दूध जलती। अरे नवगरे ने लियो रे फटे, ये चांद सूरज मेला रा दिवला, चांद सूरज मेला रा दिवला, 10 माथा वालो रावण कटे, दीन दास मती करी रे आमनो। जुग डांडी संसार गयो, जन्म मरण रा कुमारगी, इण मारगी संसार गयो, दीन दास मती करी रे आमनो। बोलो भक्त और भगवान की। भगवान ब्राह्मण रो वेश धारण करियो और देनदास जी केवे लागा, देना, बेमाता जारे कोदू दलती और नवग्रह ने लियो रे पटे। चांद सूरज मेला रा दिवला, 10 माथा वालो रावण कटे। एड़ो मोटो रावण हो, जाकणे बेमाता तो दलियो दलती और चांद सूरज दोनों बल्ब लागोड़ा भी रहे मेला में, हैं? वो रावण ही कोनी रियो बेटे रे बाप। जद ध्यानदास जी महाराज के रावण तो ऊंधा काम करिया जण वो गियो। मारो बेटो तो की ऊंधा काम करिया कोनी, हैं? इने क्यों मारियो, यूं बताए दो। हाँ। हाँ, दियो तो पाछो क्यों लियो, वो भाई खोटो काम करियो, वो बताए दो। ध्यानदास जी महाराज कहे, भगवान पछे आया तो आया, कठे आया देखो, जब ध्यानदास जी महाराज कहने लागा, अरे मन जारी हेवा में ब्याई, अरे हेवा अगन लगाय दियो, मन जारी हेवा में ब्याई। हेवा अगन लगाय दियो, हाथ जोड़ श्री आदे रतियो। अग्नि में प्रभु गास कियो, हे विश्वासी भरोसो भारी। अलख गुणायत पूरेला, पत राखी पेलाद बचायो। ये पत राखी पेलाद बचायो, कोई मालिक मने तारेलो। हे विश्वासी भरोसो भारी। बोलो भक्त और भगवान की। अरे मन जारी हेवा में ब्याई, हेवा अगन लगाए दियो, हाथ जोड़ श्रियादे रखियो, और अग्नि में प्रभु गास कियो। मुल्तान में हिरण्यकश्यप रो राज, और हिरण्यकश्यप रो राज एड़ो कि कोई राम जी रो नाम ले, मेरी घांटी पाड़ दे। श्रेयादे नाम री कुमारी माटी री मूर्तियां बनायोड़ी, रोजीना भगवान ने स्नान करावे और आप पूजा पाठ कर और पछे भोजन ग्रहण करिया करे। बीरो नित नेम। एक दिन तालाब माथूं क्यों अबे वो फरमान जारी कर दियो कि राम जी रो नाम तो कोई लेवणो नी चाहिए। जद बा मटकी रे मायने लुकाई और मूर्ति ले जावती तालाब माथे और बने स्नान कराए और पाछी घरे आ जाती। एक दिन हामो हिरण्यकश्यप मिल गो, तिस लागो, पाणी मांग लियो। श्रेयादे मन में विचार करियो, पाणी पावां तो ही मरिया और नी पावां तो ही मरिया। इण दुष्ट ने ठा पड़ गई, मांयने भगवान री मूर्तियां है। भगवान रो नाम ले और बा जी मटकी पाणी पावण वास्ते नीचे करी। भगवान री लीला री मूर्तियां पाणी में घुळ गई। और वो पाणी पाय दियो हिरण्यकश्यप ने। जण भक्ति रो बीज यूं गियो देखो, बाकी आज तक राक्षस रे घर में भगत पैदा रियो ज कोनी। एकमात्र प्रहलाद जी महाराज भगत है जको राक्षस रे घर में जन्म लिया। और वो बीज यूं, भक्ति रो बीज यूं आयो। अब ढिंढोरो पीट्यो पूरो, प्रहलाद जी महाराज भगवान रा भगत, और प्रहलाद ने कह दियो, भाई तू यूं कर, गांव में कोई राम जी रो नाम लेवे नी, बिण मने बता दियो। अब प्रहलाद जी महाराज वो पहरो लाग गया। अनु सिरादे कई करियो, सिरादे तो आप भगवान ने पूजा पाठ में मस्ती, लारे जको बिण पतिदेव आ जको न्यावड़ो थाप दियो। मांयने मिनकी रे बीचे रहेगा। अब सिरादे राम जी रो नाम ले विलाप करे बठे। अनु में प्रहलाद जी महाराज निकले और कयो, तू किरो नाम ले? तो मैं राम जी रो नाम लूं। तो क्यों? राम जी तो म्हारो बाप है, म्हारो बाप रो नाम ले। तो थारा बाप रो नाम ले, मिनकी रे पीछे बचे कोनी। और राम जी रो नाम ले, मिनकी रे पीछे बचे ही। कयो जण मैं देख। सिरादे कयो, यूं करो, सुबह आप पधारजो, जको आप देख लीजो। सुबह वो न्यावड़ो खोले और आगे मिनकी रे पीछे दूध पिए देखो। जद प्रहलाद जी महाराज ने भान लियो, कयो है जको तो भगवान रो नाम ही, म्हारो बाप भी फगड़ा करे। जद प्रहलाद जी महाराज ने नाना प्रकार रा कष्ट दिया, भगवान बिणी रक्षा करी। देनदास जी महाराज के भगवान बचाया था, हैं? भगवान मन में विचार करियो, देनदास जी आड़ू पड़ो। कयो देनदास जी म्हारी बात सुणो। आई गए। अरे 60,000 साकरी रे होता। अरे 60,000 सागर रे होता। अरे पीता नीर नित नयो रे नयो। 60,000 सागर रे होता। पीता नीर नित नयो रे नयो। एक पलक में गिरती। अरे जगतपति हूँ देना कुण रे दियो, एक पलक में धरती गिटगी। अरे जगतपति हूँ देना कुण रे दियो, दीनदास मती करी रे आमनो। जुग डांडी संसार गयो, जन्म मरण रा यादू मारग। अरे काल बली से कुण बचियो, दीनदास मती करी रे आमनो। बोलो दीनदास जी महाराज की। भगवान कहने लगा, दीनदास जी, अरे 60,000 सागर के होता, पीता नीर नित नयो रे नयो। राजा सागर रे 60,000 पुत्र। रोजीना नवो बेरो भोजन पाणी पावता। राजा सागर एक बार अश्वमेध यज्ञ करियो और वे 60,000 पुत्र की जो सेना ही, वो एक घोड़ो छोड़ दियो कि घोड़ा ने जो पकड़ ले नी, फिर पैंकड़ बुलाया जाए। और घोड़ो जब तक जाए अपनो राज अपनो रहे। इंद्र भगवान मन में विचार करियो, अभी घोड़ा ने कुण पकड़े? और ये 60,000 ऊपर बातें आवे, हैं? इंद्र भगवान छळ करियो, बी घोड़ा ने चुराई और कपिल मुनि रे आश्रम में बांध दिया। कपिल मुनि आपने माला फेरता। बे राजा सागर रा पुत्र आ जको होता होता बी घोड़ा ने कपिल मुनि रे आश्रम में गया। आगे देखे घोड़ो बंधियोड़ो, कपिल मुनि आपरे माला में मस्त। ध्यान महाराज ने जगाया और जगाए ओका डोडा बोलण लगा। जद कपिल मुनि ने क्रोध आयो। कपिल मुनि हाथ में पाणी ले और श्राप दे दियो, हाथों हाथ भस्म कर दिया 60,000 ने। राजा सागर ने ध्यान पड़ियो, आन बाबजी पगां पड़ियो, बाबजी, अब इणो उद्धार की करे? कियो भाई, एने अगर गंगा जल रो छांटो लागे तो एनो उद्धार है, बाकी नहीं है। राजा सागर गंगा ने लावण वास्ते तपस्या करी, लेकिन गंगा नहीं ला पाया। सागर रे बेटा, पोता, पड़पोता, यूं करन भागीरथ जी महाराज घरूं प्रण कर निकलिया कि मैं गंगा ने जरूर लेन आऊं। भागीरथ जी महाराज जको माता जी है, रोजीना पंथ बुहारता कि मारो बेटो गंगा लेन आए। आपां पंथवारी पूजां नी, बा बी हिसाब ऊं पूजा करां। भागीरथ जी महाराज जाए तपस्या, घोर तपस्या करी और विष्णु भगवान प्रसन्न विया। विष्णु भगवान के भाई, मैं अब गंगा ने छोड़ दूं, जणा सीधी पताल में जा परी, इतो वेग है, धरती माथे ढबे ज कोनी। तो जणा कियो शंकर भगवान प्रसन्न करना पड़े। जब भागीरथ जी महाराज शंकर भगवान तपस्या करी, जण 12 साल तक शंकर भगवान आपरे जटा में गंगा ने राखी। पछे भागीरथ जी महाराज के बाबजी अबे गंगा ने छोड़ो, मारा बडेरा दुख पावे। शंकर भगवान के भाई मैं अबे छोड़ूं तो पृथ्वी माथे प्रलय आ जाई, कि इतो अथाह सागर है। तो जणे कियो अठूं एक लकड़ी ले ले और ये लकड़ी लीकती लीकती, बा लीकती लीकती खेंची और आज जो डांगड़ी है नी, डांगड़ी रात आप बीरी जी अपन आज जगाया करां। और बठूं बा गौमुख गंगा प्रवाहित रहे पतली धारा में और आगे जान धीरे धीरे बा बढ़िया करे। जद कहवे भगवान कहवे, 60,000 सागर के होता, पीता नीर नित नयो रे नयो। एक पलक में पृथ्वी गिटगी, जगतपति देना कुण रे दियो। भगवान कुण हट सके? एक पलक में बिना 60,000 ने पानी कर दिया है। देनदास जी महाराज के मारी बात हो। और वे 60,000 बानी में मिलिया तो वे तो आड़ू पणो करियो, हैं? लड़ाई टंटा करिया ने मिलिया। आज मारो बेटो तो कटे लड़ाई करने दियो कोनी। देनदास जी महाराज कहे, अरे हरिचंद राजा रानी तारा दे, अरे काशी में जारो कुटुंब बिकियो। रोहितास ने विषधर डसियो। कुण मेटे जेना कर्म लिखियो। दीन दास मती करी रे आमनो। जुग डांडी संसार गयो, जन्म मरण रा दो मार्ग। इण मार्ग संसार गयो, दीन दास मती करी रे आमनो। ए झूठो कलंकी तारा दे रे लागो, सिर काटण रो हुक्म दियो। हरिचंद तेजी वेग से मार्यो। अरे पड़िया पेला पकड़ लियो, हे विश्वासी भरोसो भारी। अलख गुणायत पूरेला, पत राखी पेला भगत री, वोही मालिक मने तारेलो। भरोसो भारी। बोलो धीनदास जी महाराज की। भगवान कहवे, हरिचंद राजा, रानी तारामती और काशी में ज्यारो कुटुंब बिकियो, रोहितास ने विषधर डसियो, कुण मेटे धीना कर्म लिखियो। राजा हरिचंद अयोध्या रा राजा हा और भगवान परीक्षा लेवण वास्ते विश्वामित्र जी ने भेजे। विश्वामित्र जी ज्यों अयोध्या आवे, राजा हरिश्चंद्र कने, और पाछा जिण टेम रवाना रेवे, भेंट वार्ता कर, राजा हरिश्चंद्र 1000 मोहरां देवे बख्शीश। विश्वामित्र जी के, ए 1000 मोहरां अठे चौपड़ी म्हारी, मैं आऊं ले जाऊं, म्हारी अमानत है राम। अब विश्वामित्र जी रात रा सपना में आए और राजा हरिश्चंद्र को पूरो राजपाट ले ले। प्रभात री टेम पाछा आवे और विश्वामित्र जी राजा हरिश्चंद्र ने केवे, राजा, आप रात रा सपना में मने आप पूरो दान, ओ राजपाट सब दान दे दियो। जद के बाबजी, वो आपरे अर्पण है, म्हारे, मैं जो दान दे दियो, वो मैं पाछो नहीं मांगूं। विश्वामित्र जी के जणे वो पूरो दान, वो राजपाट, वो पूरो दान है नी, वो मने दे और आप रवाना हो जाओ। ज्यों रवाना रेवे, विश्वामित्र जी के, म्हारी 1000 मोहरां थाणे कने पड़ी, अमानत बात है। बे लान दो। राजा हरिश्चंद्र हुक्म लगावे कि भाई 1000 मोहरां महाराज, कियो तो म्हारो जैसा अठूं कांई देवो, हैं? बारूं लान देवो, वो तो म्हारो जैसे। राजा हरिश्चंद्र मन में विचार करे, भगवान अपनी परीक्षा लेवे, कोई बात नहीं, मने टाइम देवो, 1 महीना टाइम देवो, मैं 1000 मोहरां आपरे सुपुर्द करूंगा, मैं कमाई करूंगा। राजा हरिश्चंद्र और रानी तारामती और एक ही पुत्र रोहितास, तीनों ही आपरे बठूं रवाना रे और काशी में आ जावे। और काशी रे मांयने एक कोई राजा कने नौकरी करे, नौकरी करता करता बे 1000 मुद्रा बे कमाई लेवे। लारे 1-2 दिन शेष रेवे, विश्वामित्र जी कांई करे, बे 1000 मुद्रा चोरी कर ले जावे। अब 1-2 दिन बचे, 1000 मुद्रा चोरी कर ले जा। राजा हरिश्चंद्र मन में विचार करे, अपनो वचन जातो रहे। जद राजा हरिश्चंद्र और रानी तारामती और आपरे पुत्र ने काशी रे हाट माथे बोली लगावे। तो 500 मुद्रा तो रानी तारामती रा और 300 मुद्रा खुद री और 200 मुद्रा, 300 मुद्रा पुत्र री और 200 मुद्रा राजा हरिश्चंद्र री। यूं करन 1000 मुद्रा वो, हाँ, बोली लागे। और 1000 मुद्रा ले जान विश्वामित्र जी ने देवे। राजा हरिश्चंद्र ने एक हरिजन खरीदन ले जावे, रानी ने एक ब्राह्मण। अब विश्वामित्र जी कांई करे, आपरी लीला करे और बी रोहितास ने एक सर्प ने कहे, भाई, इने तू डस जा। रोहितास ने डस जावे। विश्वामित्र जी आपरी कला बताई देवे और बा रानी पुत्र ने ले और शमशान में जावे। शमशान माथे आगे हरिश्चंद्र री ड्यूटी लागोड़ी। राजा हरिश्चंद्र कहे, भाई, मैं मोहर दिया बिना अठे आप दाग नहीं दे सको। जद रानी आपरे एक सोना रो दांत रेवे, वो दांत ने तोड़ और राजा हरिश्चंद्र दिया करे। अब आ लेन बैठी खोळा में, अनु विश्वामित्र जी आपरी कला और बतावे। गांव रा मन में विचार, गांव रा देखे जब के आ डाकण है, आ बठे टाबरां खावे, क्यों मुंडा में लोही पड़े, कि आ डाकण है जो टाबरां उठा उठा ले जावे ने खावे, जण बीने मौत रो हुक्म सुणाई दे। अब मौत रो हुक्म जद वो हरिजन ने केवे, हरिजन आप रे राजा हरिश्चंद्र केवे, इने मौत री सजा दियोड़ी है, जो फरसो थाने चलावणो। अब ज्यों ही वो खंडो चलावण ढूके, भगवान आन बीरो हाथ पकड़े। तो बेटे रे बाप कितनी परीक्षा दे, ढबे कोनी, कितनी परीक्षा दे। जद केवे, अरे झूठो कलंक तारादे रे लागो, सिर काटण रो हुक्म दियो। हरिचंद तेग वेद से मारियो, पड़िया पहला पकड़ लियो। है विश्वास भरोसो भारी, अलख उणायत पुरेला। पत राखी पेलाद भगत री, वोई मालिक माने तारेला। मने पक्को विश्वास है, जको एने तारिया नी वो मने तार। भगवान मन में विचार करियो, देंदा जी माने नी। जद भगवान केवण लागा, अरे भीम सरीका बलवंत जोधा, भीम सरीका बलवंत जोधा, अरे सहदेव रानी सती जाया, पांच पुत्र कुंती रा गळिया। अमर पट्टो दिना कुण लाया, पांच पुत्र कुंती रा गळिया। अमर पट्टो दिना कुण लाया, दीन दास मती करी रे आनो। जुग ढाढी संसार गयो, जन्म मरण रा आगो मारग। काल बली से कुण बचियो, दीन दास मती करी रे आमनो। बोलो भक्त और भगवान की। अरे भीम सरीका बलवंत जोधा, सहदेव रानी सुत जाया। पांच पुत्र कुंती रा गळिया, अमर पट्टो देना कुण लाया। जको पांडु हा, बेने हिमालय में गळणो पड़ियो बेटी रा बाप, अठे अमर पट्टो कोई रो कोनी है। देंदा जी महाराज कहे, मारी बात सुणो। के हमारी बात सुणो। अरे गज और ग्राह लड़े जल भीतर, अरे गज निग्रह दबाय लियो, गज और ग्राही लड़े जल भीतर। गज ने ग्राह दबाय लियो, गरुड़ धाय, गरुड़ छोड़ प्रभु पैदल धाये। आई गज ने उबार लियो, हे विश्वासी भरोसो भारी। अलख गुणायत पूरेला, पत राखी पेलाद भगत री, वही मालिक मन तारेलो, हे विश्वासी भरोसो भारी। बोलो भक्त और भगवान की। देनदास जी महाराज कहे, अरे गज और ग्राह लड़े जल भीतर, गज ने ग्राह दबाई लियो। गरुड़ छोड़ प्रभु पैदल धाए, आए गज ने उबार लियो। हाथी और मगरमच्छ। हाथी कुण हो? इंद्रद्युम्न नाम रो एक राजा हो। वो राजा एक दिन माळा फेरतो, राजपाट रो ध्यान बिल्कुल नी देतो, कोई आओ और कोई जाओ। हाँ, एक बार अगस्त मुनि वी राजा हूँ मिलने वास्ते आवे, वो आपरे माळा में मगन, अगस्त मुनि आओ भले कोई आओ। अगस्त मुनि मन में विचार करे, वो राजा आपणो अपमान कर रियो है और घमंड कर रियो, हाथी समान आपणो बात ही नी करे हो। जद अगस्त मुनि ने श्राप दे देवे। ज्यूं इंद्रद्युम्न नाम राजा ने ध्यान पड़े कि महाराज आया, मने श्राप दे दियो, जान पगां पड़े, बाबजी, मैं मारे भगवान भक्ति में लीन हूँ और मने ध्यान कोनी आप पधारिया और आपने श्राप दे दियो। कि भाई श्राप तो दे दियो, अब मारो उद्धार कीकर रे? श्राप में दियो कि जा हाथी के समान घमंड करता है, हाथी बन जा। जद वो राजा कियो, बाबजी मारो उद्धार कीकर रे? कि जिन टेम मगरमच्छ थारो पग पकड़ेला और पाणी में ले जावेला, जिन टेम थारो अभिमान भागेला, जिन टेम भगवान आवेला, थारी रक्षा करेला, जिन टेम उद्धार वेला। बिने हाथी बणाई देवे। अनु एक हूहू नाम रो एक गंधर्व हो, वो कांई करतो, तालाब में रोजीना जान स्नान करतो। अनु एक देवल ऋषि नाम रा महाराज रोजीना भी तालाब में आवता सूर्य भगवान ने अर्घ देवण वास्ते। वो गंधर्व मन में विचार करियो, ए बाबजी अपन डिस्टर्ब करे, नी रहे तो एन पग पकड़ पाणी में खेंच लो। हाँ, जको नहाय जाई, आवे कोनी पाछा। वो गंधर्व पग पकड़ खेंचण ढूको, तो महाराज है जो बिने श्राप दे दियो, जा मगरमच्छ के समान मेरा पैर खेंचता है, तो जा मगरमच्छ बन जा। बिने श्राप दे दियो। वो आइन पगां पड़्यो, बाबजी, मारी गलती रह गई, अब मारो उद्धार कीकर रे? कि जिन टेम हाथी पाणी पीवण वास्ते आवे, तू हेठो पग पकड़ लीजे, पग पकड़ ने खींचे, छोड़जे मत। और पछे भगवान आवेला और थारो उद्धार वेला। जद वो हाथी ज्यूं ही तालाब कने पाणी पीवण वास्ते जावे, वो मगरमच्छ ताका में वो फिर पग पकड़ यूं मांयने खेंचे। और अब वो हाथी बारे आपरो बेव लगावे, लेकिन पाणी में तो मगरमच्छ रो ज्यादा ताकत रहे। बिने खेंचता खेंचता ठेठ बीच में ले जा। अब इतनी सूंड बारे रहे, जद वो राम जी ने याद करे। जद भगवान सुदर्शन चक्र ले और वी मगरमच्छ रो माथो फाड़े। हाँ, जद देनदास जी महाराज के भगवान तो आया नहीं, हैं? और थे कहो, जद भगवान कहण लागा, देन जी, मारी बात सुणो। अरे माता ज्ञानावती पिता शांतनु, अरे सरवण जेड़ा पुत्र कीधा। माता ज्ञानावती पिता शांतनु। अरे सरवण जेड़ा पुत्र कीधा, मामे हाथी बणे जो मारो। अरे एड़ा पुत्र थे ना होया रे कीधा, दीन दास मती करी रे आमनो। जुग डाली संसार गयो, जन्म मरण रा आ दो मारग। काल बली से कुण बचियो, दीन दास मती करी रे आमनो। बोलो दीनदास जी महाराज की। के भाई, अरे माता ज्ञानावती पिता शांतनु, सरवण जेड़ा पुत्र कीधा। मामे हाथ भणे जो मारियो, एड़ा पुत्र थे ना होया रे कीधा। शांतनु ऋषि और ज्ञानावती देवी रे सरवण एक बेटो और राजा दशरथ रो भाणजो। राजा दशरथ के कोई औलाद नी, सरवण ने ज आपरो बेटो मानतो। सरवण आपरे माता पिता ने कावड़ में बिठाए और तीर्थ वास्ते ले जावे और रस्ता रे मांयने राजा दशरथ शब्द भेदी बाण चलावे, सरवण री मौत रे जावे। जद भगवान के, बेटे रा बाप, को मामो हो, बीरा हाथों बाण सूं मरगो, हैं? एड़ो बेटो, एड़ो बेटा ने मार दियो, वो ही जीवतो नी रियो पाछो, और तू थारो बेटा री बात करे है। जण के भगवान, म्हारी बात हुणो दे, मैं बताऊं थाने के किण जीवतो करियो। जद बेनदास जी महाराज कहे, अरे सेऊ सीमन चोरी कर चाल्या, अरे सुमन पुत पकड़ीज गयो, सेऊ सीमन चोरी कर चाल्या। सुमन सुत पकड़ीज गयो, काचोड़ो शीश सूली पर धरियो। सूली पर सर जीत कियो, काचो शीश सूली पर धरियो। सूली पर सर जीत कियो, हे विश्वासी भरोसो भारी। अलख गुणायत पूरे लो, पत राखी पेलाद भगत री। वही मालिक मने तारे लो, हे विश्वासी भरोसो भारी। बोलो भक्तों भगवान की। देवदास जी महाराज के, म्हारी बात सुणो। अरे सेऊ सुमन चोरी कर चालिया और सुमन सुत पकड़ीज गयो। काट्योड़ो शीश सूली पर धरियो, सूली पर सर जीत कियो। सेऊ और सुमन नाम रा दो बाप बेटा। बेटे नेम, घरे आयोड़ा कोई नी, बिना जीम्या नी जाऊंगा, भूखो नी जाऊंगा। एक दिन कृष्ण भगवान ने अर्जुन पूछे, बाबजी, म्हां तो आपरी माळा फेरां और थे आ माळा किणी फेरो? जद भगवान कहे, भाई, मैं म्हारे भगतां री माळा फेरूं। ये माळा में कोई मिणियो मोटो न कोई छोटो न, यूं अलग-अलग मिणिया। जद अर्जुन मन में विचार करियो, ओ मोटोड़ो मिणियो तो मैं ही रह सकूं, क्यों मैं भगवान कने हूं। हाँ। जद अर्जुन पूछे, बाबजी, ओ मोटोड़ो मिणियो म्हारो है के? कियो अर्जुन, ई माळा में थारे नाम रो तो मिणियो ही कोनी बणियो हाल। हाँ, भरोसे बैठो है तू। मिणियो बणियो ही कोनी है। है तुम्हारा भगत कई दियोड़ा है, जकणा मिणिया है। कियो जण मने बताओ। जद कृष्ण भगवान और अर्जुन दोनों ब्राह्मण रो वेश धारण कर और सेऊ सिमन रे उठे आवे, सेऊ और सिमन नाम रा दो बाप बेटा शाम री टेम आवे, घरे राशन पाणी नी रहे। दोनों बाप बेटा मन में विचार करे, घरे संत आया, ब्राह्मण आया, अब इने भोजन करावणो जरूरी। कने सेठ जी रो मकान पड़तो, जो नी रहे तो आपां चोरी कर लावां, पण इने भोजन तो करावां। हाँ, दोनों बाप बेटा सेठ जी घर में बड़गा और चोरी कर ज्यूं ही आया, बारे निकलिया, सेठ जी जागा। वो बाप तो बारे निकलो, वो बेटो लारे फंस गयो। भाई, एक यूं मोको, यूं खिड़की है, छोटी खिड़की। जब आधो मुंडो तो बारे गो, आधो शरीर मांयने। पहला लारूं सेठ जी पग पकड़ लिया। अब वो माथो बारे। जद वो बेटो बाप ने कहे, पिताजी, थे यूं करो, म्हारो माथो फाड़ ले जाओ। हाँ, और नितर सेठ जी ठा पड़ गई तो आपणे बदनामी रह जाए। और वे संत भूखा जा परे, और की कोनी। जद वो बाप है जो भी बेटा रो माथो फाड़ ले जावे, ले जान लुकाई दे। अब सेठ जी कैसा, चोर आयो, अपणे माथो कोनी काटे, कुण है? कि भाई चोर आयो तो सूली माथे चाढ़ दो। अब सूली माथे कांई चाढ़ दो? अब भगवान कहे, भाई, भोजन बनायो, भोजन बनायो, वो बाप तो ढूको, कियो है जको आप भोजन करो। के भाई भोजन पछे करां, पहले आपरो वो पुत्र कठे है, बी पुत्र ने लाओ और पछे भोजन करां। जद वो सेऊ रे आंख्यां में आंसू आवण लग जावे। जद भगवान केवे के वो माथो है जको वो मने देवो। ठीक है, वो भगवान है जको वो माथो लेवे और बी धड़ माथे धर और बी सरजीवन करे। जद देनदास जी महाराज कहे, ए भगवान ही आपने सरजीवन करिया, कोई दूजा था है। भगवान मन में विचार करियो, देन जी माने कोनी। जद केवण लागा, अरे अभिमन्यु सीख्यो अधूरी विद्या, व्यूह चक्कर में जा फसियो। अभिमन्यु सीख्यो अधूरी विद्या, व्यूह चक्कर में जा फसियो। पिता अर्जुन और माता सुभद्रा, कृष्ण आगे रुदन कियो। पिता अर्जुन और माता सुभद्रा, अरे कृष्ण आगे रुदन कियो। दीन दास मती करी रे आमनो, जुग टाली संसार गयो। जन्म मरण रा दो मारग, भोलिया भगत मारो मान कयो। दीन दास मती करी रे आमनो। बोलो भक्त और भगवान की। भगवान कहे, अरे अभिमन्यु सीखियो अधूरी विद्या और व्यूह चक्र में जा फंसियो। पिता अर्जुन और माता सुभद्रा कृष्ण आगे रुदन कियो। क्यों अभिमन्यु है जको मां रा पेट में अधूरी विद्या सीख गो। वो व्यूह चक्र में बड़नी जाणतो, लेकिन पाछो निकलनी नी जाणतो। और जिण टेम बी व्यूह चक्र में मौत रह जावे, तो अर्जुन और सुभद्रा दोनों कृष्ण भगवान आगे रुदन करे, लेकिन वो तो कृष्ण भगवान रो भाणजो जो है, बिने तो जीवतो नी करियो। और तू बेटी रे बाप कतरो आड़ूपणो करे। जद देनदास जी महाराज केवणे लागा, क्यों म्हारी बात सुणो। अरे इंद्र गयो गौतम रे मेला, इंद्र गयो गौतम रे मेला, अरे अहिल्या ने सराप दियो। इंद्र गयो गौतम रे मेला। अहिल्या ने सराप दियो, जाए पापणी पत्थर होई जा, जाए पापणी पत्थर होई जा, पत्थर में प्रभु प्राण दियो। हे विश्वासी भरोसो भारी, अलख मुनायत पूरेला, पत्थर राखी पेलाद बचायो। वही मालिक मन तारेलो, हे विश्वासी भरोसो भारी। बोलो भक्त और भगवान की। अरे इंद्र गयो गौतम रे मेला, अहिल्या ने श्राप दियो, जाए पापणी पत्थर हो जा, पत्थर में प्रभु प्राण दियो। गौतम ऋषि, बिणी पत्नी रो नाम हो अहिल्या, और अहिल्या बहुत खूबसूरत है। ये इंद्र भगवान मन में विचार करियो कि आपां यूं करो, गौतम ऋषि रो रूप धारण कर लो। इंद्र भगवान गौतम ऋषि रो रूप धारण कर, और गौतम ऋषि सुबह सुबह जिण टेम मुर्गो बोलतो, जिण टेम गंगा स्नान वास्ते जावता। तो चंद्रमा ने तो बणावे मुर्गो कि तू 2 बजे ही बोल लेजे। वो चंद्रमा मुर्गो बण 2 बजे ही बोलगो। गौतम ऋषि आप स्नान करने वास्ते रवाना व्हेगा। लारे इंद्र भगवान खुद गौतम ऋषि रो रूप धारण कर और बिण कुटिया में बड़गा। गौतम ऋषि ज्यूं जान गंगा में स्नान करने ढूका और गंगा कहने लागी, दुष्टी, कुण है मने रात रा जगावे? गौतम ऋषि कयो, माँ, ओ तो मैं तो आपरो पुत्र हूँ, रोजीना ही आऊँ। कयो, आज भाई थारा हाथे कोई धोखो रियो है। गौतम ऋषि बठूं रवाना व्हे आगे ज्यूं कुटिया में पूगे और जान अहिल्या ने पूछे, अठे कोई आयो कांई? कयो, पतिदेव, आप ही जागो, कोई कोनी दूजो। जद गौतम ऋषि अहिल्या ने श्राप दे के जा पापणी, तू पत्थर बण जा, और भी पत्थर बणाए दे। जद भगवान खुद आवे और भगवान एक खाली पग री एक रंज लागे, बी रंज ऊं पाछी अहिल्या जो पाछो पत्थर नारी बण जावे। और मारो बेटो तो एड़ो कोई खोटो काम करियो कोनी, इने क्यों मारियो? जद भगवान कहण लागा, बहन जी थे मानो तो कोनी, अब कांई चावो? कयो, मैं आ चाहूं कि मारा एक पुत्र ने जीवतो करो। जद भगवान ने धैन जी कहवे, अरे 1.25 मास रो को लगा लियो, अरे टीकू नी सरजीत कियो, 1.25 मास रो को लगा लियो। टीकू नी सरजीवन कियो, चारूं समाधि ली है सागे, जग में अमर नाम कियो, हे विश्वासी भरोसो भारी। अरे जांगड़ कुल में भगत केवाया, अरे दिन रे देना भजन कियो, करनी काजी गोविंद घरे आया। मरियोड़ो पुत्र जीवाय दियो, बख्शी राम गुराजी रे शरणे। मरियोड़ो पुत्र जीवाय दियो, करने काजी गोविंद घरे आया। बोलो भक्त और भगवान की। भगवान कहने लगा, धैन जी, मैं इने एकला ने जीवतो करूं, लारे हमदा ने मने जीवता करना पड़ी। ये वास्ते पूरो जीवतो तो नहीं रहे, कुछ टाइम बाद जीवतो कर दूं। जब धैनदास जी महाराज के 1.25 मास रो कोल घालियो, टीकू नी सरजीवन कियो और 1.25 महीना वास्ते जीवतो कर दो। चारूं समाधि ली है सागे और जग में अमर नाम कियो। भादवा सुदी दसम ने चारूं जणा समाधि लीवी और आज वा समाधि बड़गांव में मौजूद है। देखो, जांगड़ कुल में भगत कहवाया, दिन रे दिना भजन कियो, करने काज गोविंद घर आया और मरियोड़ो पुत्र जिवाय दियो। बख्शी राम गुराजी रे शरणे, मरियोड़ो पुत्र जिवाय दियो। और इण प्रकार देखो धैनदास जी महाराज भगवान की भक्ति करी, आज बड़ो अमर नाम है। बोलो धैनदास जी महाराज की, बोलो भक्तों।